एगो तो हमारा भैया के बाद अर्जुन भैया के चलते ही प्रोग्राम में हम सब कलाकार हमनियों के बनी जा वहाँ के कहानी और हमने के हाजिर हो गई जा वो हमारे संग आई हमारो रख लो तारा खाती हम का सुनाई एगो बाकी गीत कुछ दिन पहले के ही गावल ए पर डांस करे के मन रहुआ सब के ना करी बाकी सुने में आनंद आई। एक आदमी खाती कहले रहनी स्वागत में और आज इस शिल्पी तहरा खाती कह देते कि तोहरा पके हुआ के तो भाई बाबा ए बाबा हमरो खाती जागर तोहरा पके हुआ के तो खेला तोहरा पके हुआ के तो तकलीफ हो खेला तोहरा पके हुआ के तो तकलीफ हो खेला। ओरिजिनल जीवन में तो बहिन बोलने बड़ू बाकी भाई होली के महीना बा होली एगो ना होई सही यही लैया पर जख्मी भैया आजे लिखनी है का लिखनी गाली लेकर चलवा लो भौजी फगुआ में देवरो कुआर बा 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 लगे वो भर लोटई ये हमरा उत्तर प्रदेश पुलिस के जवान सानू पांडे जी तहार फैन है अरे धन्यवाद भैया लगे वो भर लोटई कुछ करिए खाड़बा चलवा लो भौजी फगुआ में देवरो कुआर बा चलवा लो भौजी फगुआ में देवरो कुआर बा जहर जिंदगी में भोरा उतबा हमर बोले हवा से खबर ये पिया हमर बोले हवा से खबर ये पिया काहे किए भौजी का कही काहे एगो आग्रह करू कि बुरा न मानो होली है लोग कहेलन कि बुरा न मानो होली है हां जी अरे सोट न तनी कम मिला तू हमरो सलट जाई सोट न तनी कम मिला तू हमरो सलट जाई सटना तनिका ममिला तू हमरो सलट जाई गोलुआ के मोबिल टंकी में तहरा पलट जाई गोलुआ के मोबिल टंकी में तहरा पलट जाई तहरा पलट जाई जब हमी